वादी कश्मीर सूफी बुजुर्गों और वलियों की सरजमीन है, इसलिए पिरवर के नाम से मशहूर वादी कश्मीर के हर जिला में किसी न किसी बुजुर्ग की जियारतगाह मौजूद है। कहीं पर बुजुर्गों ने इबादत के सिलसिले में कयाम किया है, तो कहीं पर किसी बुजुर्ग का इंतकाल होकर उसका मजार शरीफ बनाया गया है। इन मकामात के साथ कश्मीर के लोगों की जिस्मानी और रूहानी रिश्ते जुड़े हैं। लोग इन मकामात का बड़ा एहतराम करते हैं और अकीदतमंदों के लिए ऐसे मकामात बहुत माने रखते हैं। इस लिहाज से अक्सर लोग इन मकामात पर मिन्नतें मांगकर अपनी ख्वाहिशात को दर्ज करके अल्लाह के हुजूर उनकी मंजूरी मांगते हैं। इन मकामात पर बेशतर इलाकों में नजर न्याज के लिए या तो लोहे की पेटी रखी जाती है या फिर चावल और दीगर अशिया के लिए कोई बड़ा सा संदूक रखा जाता है, जिसमें लोग अपनी मन मर्जी और अकीदत के एतबार से अपना नजर न्याज जमा करते हैं। वादी में कई ऐसी बड़ी जियारतगाहें भी मौजूद हैं जिनमें लाखों करोड़ों रुपयों का नजर न्याज सालाना जमा हो जाता है। बाद में मुंतखब शुदा कमेटी या गांव के बुजुर्ग लोग इन रकूमात को निकालकर इसको जियारत या फिर जरूरत के हिसाब से किसी और जगह खर्च करते हैं। शुमाली जिला बांडीपुरा के अजस इलाके में भी इसी तरह बांडीपुरा श्रीनगर शाहरा पर सैयद जाफरुद्दीन बुखारी रहमतुल्लाह अलैह की जियारतगाह मौजूद है, जो हजारों लाखों लोगों के अकीदत का मरकज है। मकामी लोगों के बकौल इस जियारत में सालाना 40 से 50 लाख रुपए की नकद रकम जमा हो जाती है, क्योंकि शाहरा से गुजरने वाले मुसाफिर यहां गाड़ियों को रोककर मौजूदा पेटी में अक्सर पैसे डाल देते हैं। इसके लिए आजकल कमेटी की जानिब से यहां एक शख्स को भी तैनात किया गया है, जो बाकायदा लोगों का दिया हुआ पैसा इस पेटी में जमा करता है। मकामी लोगों का कहना है कि पहले इस जियारत की देखरेख और पैसों के हिसाब किताब के लिए बाज़ाब्ता एक चुनी हुई कमेटी हुआ करती थी, जो बड़े ही मुनज़्ज़म तरीके से इस जियारत की हर जिम्मेदारी को संभाल रहे थे। लेकिन साल 2011 में चंद मकामी अफराद ने उस कमेटी को बर्खास्त करके जियारत के पूरे कामकाज को संभालने की जिम्मेदारी ली। ताहम ये जिम्मेदारी उनको लोगों ने नहीं बल्कि ताकत के बलबूते पर जबरदस्ती उन्होंने थाम ली। बहरहाल वक्त गुजरता गया और कारवां आगे चलता गया। कुछ अरसे तक सब कुछ ठीक चल रहा था, लेकिन चंद सालों के बाद मकामी लोगों में उस कमेटी की नीयत पर शक होने की वजह से बदअनवानी फैलने लगी। जियारत मसल ये 2010 पे न हिसाब न किताब न पोस कत द्राय 3 लाख रुपये 4 लाख रुपये नान रेतस ये तह पता तह कोत क्या हिसाब से कित पे स्कूल दोपहर तम सात यह त्रो फ्री ये रटो बच्चे इन हेमो न कहें फीस यमन वनस तह फीस ये तहसीलदार योर आव तहसीलदार हावा पन्निस आर्डरस मज चूँकि मे हसा रट अत सूर 10,000 रुपये तो सह हैंड सह पन रिपोर्ट देसी बांडीपोरा पते तम कोरा तथ कार्रवाई न कर नसा वुनिक तान ना फीस तह पता कोत ग सह पर्सनल अकाउंटस मज जमा तो स्कूल मास्टर लागान कुछ मास्टरन कड़ान कुछ यह पत अगर यमो ये 3 लाख 4 लाख रुपये नान अत हिसाब 2010 पे हिसाब तला ये कुन सात बाडी ये बाडी ऑलरेडी सह सन फुट्रस पत कोरुक यमो कोट इन रुपये ये नान यकदम कोर्टस मज कर इलीगल रुपये यह खर्च यम तुलान अगर मे तुज क्रेक मे तुज तेट मे दिवान रुपये 10,000 रुपये 5,000 ूंठ बंद करने खतर ऑलरेडी यह गस वक्फस बे वक्फस यम सात यह गस ऑलरेडी गस बाडी बन ये पत वक्फस गस पन्निस अंडर न्यून ताकि ये खुर्द बुरुद गस ये कहें ये जबरदस्त खुर्द बुरुद गसा यह पत नियाज कट कह ये वाजवान लगान तह तुलान बरान लेजन खुदा हाजिर नजर रट निवान गरन लिहाजा कर ये पब्लिकस कहें पृसनी न चीज न शुरी योर शुर तम बाकिन स्कूलन गसा लेकिन ये पन्न हंद पन्नी अनमत मुलाजिम तन्न मास्टर तन्न हेड मास्टर तन्न सैलम ओनमुत पन्न यह यह अदार यह ये बनोमुत यह यहान ये कर पन्न प्रॉपर्टी बनावन
پٔرسنل پراپرٹی بناوٕنۍ تہٕ بہٕ ہسا چھُس گُزٲرِش کران بہٕ ہسا چھُس گورنر انتظامیہ گُزٲرِش کران کیونکہ تۄہہِ ہسا نِیِو پرٛٮ۪تھ کانٛہہ زیارت نِیو تۄہہِ پنٛنِس تحویٖلس منٛز أسۍ ہسا چھِ گُزٲرِش کران تاکہِ اِنلیٖگل گوٚژھ نہٕ یہِ خرٕچ گژھُن کِہیٖنۍ یہِ ہسا چھُ گژھان ناجٲیزس منٛز خرٕچ یہِ ہسا چھُ اتھ ہسا چھُ ناجٲیز اتھ پونٛسس گژھان لہٰذا کٔرِتھ أسۍ گُزٲرِش کران میڈیا تھرو کہ یہ ہسا گوٚژھ گژھُن وقفس. مقامی لوگوں کے بقول زیارت کے لین دین میں خود بد کا معاملہ پیش آنے لگا جس کے چلتے انہوں نے کمیٹی کو حساب کتاب کی مانگ کی. تاہم آج تک کمیٹی لوگوں کو بھروسہ اور اطمینان دینے میں ناکام رہی ہے. علی محمد بٹ ناو مے گزارش یم سات یہ باڑی بنوک کہن جامع ان مولوی انک دپک نم ہسا تھوک زٹھ چونکہ کینچن ریتن تھک تم پتہ کورک تمن دباؤ وباؤ تمو دیت پتہ استعفا دپان تھی تھو جیل ہو کرنو یہ کرنو وغیرہ شغیرہ دیانک استعفا تو پتہ اس پتہ پتہ روٗدۍ اتھ نفر 2-3 تو تتہ پہ ونیُک تام 2010 پہ ونیُک تام نہ اتھ حسابٕچ پتہ نہ کینٛہہ رٮ۪تس چھِ اتھ یِوان 3 لچھ رۄپیہِ دِوان نہٕ 3 لچھ رۄپیہِ چھِ یِوان بیٚیہِ چھُ شُرٮ۪ن ہُنٛد فیٖس سمان ہورٕ اتھ گوٚژھ حساب اَسہِ لگُن أسۍ تہِ وٕچھو اتھ کیٛاہ دٔلیٖل چھِ یہ چھا پانس چھا کھٮ۪وان کٲنٛسہِ چھا لگان بیٚیہِ حظ چھُ مےٚ بیٛاکھ گُزٲرِش مارو چھُ واتان یم چھِ کڑان ایڈورٹایز ییٚتہِ حظ چھِ ماسٹر لاگٕنۍ ؤریس چھِس تھاوان وٕہٕرۍ چھِ ژھٕنان تِمن کٔڑِتھ تۄہہِ ہسا چھُ تنخواہ کھسان تہٕ ژھٕنان چھِ کٔڑِتھ پتہٕ چھِ یِم پننٮ۪ن انان اتہِ حظ چھُ پِتٕر ماستُر پۄپھتُر یِمے چھِ یِم پانہٕ ؤنۍ باقٕے چھِ بِچار ان پڑھ لڑکہٕ یِم پٔرۍوٕنۍ لڑکہٕ چھِ یِم چھِ سٲری بیکار حظ. السلام علیکم مےٚ چھُ ناو بشیٖر احمد لون اَسہِ حظ چھِ یِژٕے گُزٲرِش یُس یہِ گپلہٕ یتھ گژھان چھِ وُنیُس تانۍ گوٚو یتھ 13 ؤرین 10 ؤرین منٛز یہِ گپلہٕ گوٚژھ اتھ نوٚن نیرُن یہِ گوٚژھ گژھُن وقف بورڈس ساروی کھۄتہٕ میٲنۍ گُزٲرِش یِژٕے شاٹس منٛز یہِ گوٚژھ گژھٕنۍ وقف بورڈس اسلیے اتھ گوٚژھ حساب لگُن پٔتمِس برٛونٛہمِس گوٚژھ اتھ حساب لگُن یہِ کوٚت گوٚو یہِ پونٛسہٕ یہِ کوٚت چھُ گژھان یہِ کوٚت چھُ یِوان کرورن منٛزے گپلہٕ گژھان اتھ رۄپیس 2 لچھ 3 لچھ یِوان رٮ۪تس تِم کوٚت چھُ گژھان اسلیے مہربٲنی سٲنۍ گُزٲرِش چھِ گورنر صٲبس یُتُے یوت کہ یہِ گوٚژھ گژھُن وقف بورڈس پرٛٮ۪تھ کُنہِ جایہِ آیا استان نِنہٕ وقف بورڈس ییٚتہِ کیازِ یی نہٕ نِنہٕ اسلیے یِم چھِ اصل رسوٗخس پٮ۪ٹھ یِم کران پنُن پونٛسہٕ یہِ خرٕچ اسلیے یہِ نسا چھنہٕ پایی اسہِ یِم نفر 4-5 چھِ یِم کِتھ کٔنۍ چھِ یِم کران خرٕچ یہِ نسا چھنہٕ پایی. مقامی لوگوں کا کہنا تھا کہ اس کمیٹی میں پہلے 11 ممبران رکھے گئے تھے جنہوں نے بعد میں کمیٹی کے اندر منفی حالات کو دیکھ کر وقت گزرنے کے ساتھ ساتھ استعفا پیش کیا اور بالآخر 2 سے 3 آدمیوں تک ہی اس زیارت کی پوری ذمہ داری رہ گئی جس میں ایک چیئرمین کے ساتھ ایک سیکرٹری بھی موجود تھے. تاہم باقی ضروری ممبران نے پہلے ہی استعفا دیا تھا. موجودہ کمیٹی نے ایک بار علاقے کے لوگوں کو کسی طرح بھروسے میں لے کر زیارت کے پیسوں سے ایک سکول کھولنے کی بات طے کر لی جس میں مقامی لوگوں کے بقول یہ کہا گیا کہ یہاں مقامی غریب لوگوں کے بچوں کو مفت تعلیم دی جائے گی. عین اسی طرح آج بھی یہ سکول علاقے میں ایک نامور سکول کی حیثیت سے کام کر رہا ہے لیکن اس میں مفت تعلیم نہیں بلکہ باضابطہ ٹیوشن فیس کا بھی عمل جاری ہے. لہذا اب کمیٹی کے پاس 2 طرفہ آمدنی موجود ہے. مقامی لوگوں نے موجودہ کمیٹی کے کام کاج پر اپنی غیر اطمینانی جتاتے ہوئے کہا کہ ان 3 افراد نے اس زیارت کو اپنی ملکیت بنا کر اس کے سارے لین دین سے علاقے کے لوگوں کو بے دخل کیا ہے. السلام علیکم گزارش یہ کہ ونکس باڈی سلیکٹڈ باڈی الیکٹڈ نہیں اگر ونکس 50,000 یا 50 لچھ ونکس آبادی یہ پی تمن پی یہ بنو یہ باڈی اگر پران باڈی اس کت پہ آئی ڈزالو کر یہ نو باڈی کت پہ بنے بیس مسئلہ کہ یہ خاندانی راج چلان مطلب کہ اگر ونکس یہ چیئرمین گھس ونکس پریزنٹلی کس کیا اگر سہ گھس رٹائر یا کیا گھس تمہ پتہ سہ مسئلہ تمو کورمت کہ سہ خاندانی حساب امہ پتہ گھس نیچو پتہ تم سند نیچو تم سند نیچو الیکٹ کم کور کت پہ کر پتہ کہیں ات گوس وار حسابس من گھن آڈٹ گھن حساب ات گوس لگن کت پہ گئی الیکٹ کم کر الیکٹ یہ گوس سورے نام. گرچہ مقامی لوگوں نے خربرد کے معاملے کو متعلقہ تحصیلدار کی نوٹس میں بھی لایا ہے جنہوں نے ڈپٹی کمشنر بانڈی پورہ کی ہدایت پر باضابطہ اس کا بغور معائنہ اور ملاحظہ کیا اور اس کی پوری تحقیقاتی رپورٹ ضلع کمشنر کے دفتر کو بھی روانہ کیا. کشمیر کراؤن کے پاس موجود اس رپورٹ میں تحصیلدار صاحب نے ان ساری باتوں کی تصدیق کی ہے جو مقامی لوگوں نے کشمیر کراؤن کو بھی سنائی. اس 2 صفحہ والی تحریر میں تحصیلدار صاحب نے موجودہ کمیٹی کے کام کاج کو غیر منظم اور غیر اطمینان بخش قرار دیتے ہوئے ضلع کمشنر کو
मजीद कार्रवाई करने की मांग की है। ताहम लोगों के बकौल आज तक इस रिपोर्ट पर न तो कार्रवाई की गई और न ही मामले में कोई सुधार आ गया। इस पूरे मामले पर बिलाखिर जियारत के मौजूदा चेयरमैन ने इल्जामात पर सफाई देते हुए कहा कि लोग जिस तरह से चाहें उनसे हिसाब ले सकते हैं और ये सारे इल्जामात सरासर बेबुनियाद है। चेयरमैन वैस सईद जाफर दीन बुखारी ट्रस्ट जियारत पे यह सेफ लग 1999 मज 19 तक हिसाब। जो अभी आपको कह रहा था कि इनसे मुलाजिम आपने लगाए हैं तो स्कूलस मज तो वो मोन कुछ नचो कूर बेन करीबी रिश्ते तम गामुक बोर्ड बनोमुत तम कर अपॉइंट तो 14 पे मैं चार्ज रटमुत एक्चुअली तम ब्रो कह पे 14 तान तहसीलदार बांडी पोरा पत कर तमिस नश वापस हासिल तो बनो अत डिसीजन कमेटी असिस्टेंट कमिश्नर सत यथ मज 10 नफर आए मुंतखब कर सू कमेटी चलावान ये वनस पत गए हिसाबात तहसीलदार प्रत वरी दिख मार्च एंडिंग मार्चस पे कर ऑडिट अत आव यह सा क्या वन ट्रेजरी ऑफिसर्स चीफ ट्रेजरी ऑफिसर्स तिहद कमेटी तमो कोर अत ऑडिट वो आज कर तहसीलदार फीस बचन चलान और रेवेन्यू कोच बख यप यह स्कूलस रेवेन्यू स्कूल मज तम मज वापस हेवान तिमन यह पर पेवान तह आस्थान मज तमन यह सा ट्रस्ट मज दिवान तूत रेवेन्यू गोडथ महल 50% कंसेशन ना सह मुफ्त चलान कुन जाए चलान मुफ्त कत पे चल यमन 50% 50 फीस अगर 200 रुपये यमन 100 पेवान बाकी गाँव तम बराबर दिवान यह सा गुजार वालिम तम फुल फीस दिवान बेम वहर अगर आंस रॉपियस 5,000 8,000 खतमत सह हेकान एफोर्ड कर तस करान रिमिट सह पोस जियारत मज दिवान स्कूलस अत न एतराज कह अत ग महल वाइज सरसी गाँव नीतन तथ एतराज कह मगर यह ट्रस्ट कुछ फुटराय ट्रस्ट 10 नाव 10 ना ट्रस्ट 10 नफर कमेटी अहन चेयरमैन बह सेक्रेटरी अहन क्या हेको वस सत हेको कह। अब इलाके के लोगों में इस बात से काफी नाराजगी पाई जाती है और वो अब जिला कमिश्नर के साथ साथ लेफ्टिनेंट गवर्नर से भी इस मामले में मुदाखलत करने की मांग करते हुए अपील करते हैं कि इस जियारत के हिसाब किताब को जम्मू कश्मीर के वक्फ बोर्ड के हवाले किया जाए ताकि अवाम के पैसों का सही और जायज इस्तेमाल किया जा सके। बानीपुरा से कश्मीर क्राउन के लिए इनामुल हक की रिपोर्ट। यतीम एक छोटा सा लफ्ज मगर इसकी गहराई इसका दुख है जो महसूस किया जा सकता है। हम अपनी रफाकतें और मोहब्बतें बांट सकते हैं। साल 2019 को कश्मीर क्राउन ट्रस्ट का वजूद अमल में आया। ट्रस्ट का मकसद महज यतीमों, बेवाओं, मिस्कीनों और मजदूरों की फलाह बहबूद के लिए काम करना। इदारे ने अभी तक 15 से ज्यादा रिहायशी मकानात गरीब आवाम के लिए वक्फ किए हैं। इसके अलावा बीमारों, नादारों, मुफलिसों की मदद के लिए पेश है। आप भी अगर इस नेक मिशन के साथ जुड़ना चाहते हैं तो दिए गए अकाउंट नंबर के जरिए आप अपना हक अदा कर सकते हैं। जम्मू और कश्मीर का पहला मुनज़्ज़म इदारा कश्मीर क्राउन ट्रस्ट। बारामुल्ला की
आवाम के लिए खुशखबरी। अब आपके शहर में बच्चों के मलबूसात की शानदार दुकान का आगाज हो चुका है। बेबी वर्ल्ड नजदीक अहमद कॉम्प्लेक्स बारामुल्ला। हमारे यहाँ बच्चों के लिए दिलकश और दिल फरेब डिजाइन में मुख्तलिफ किस्म के मलबूसात दस्तियाब है। हमारे यहाँ मुख्तलिफ किस्म के ब्रांड्स दस्तियाब है, जिनमें नाइकी, टॉमी, फर्स्ट बेबी, आईबॉय, बेबी हग, सरप्लस, HM, फैकटिनो, नेक्स्ट, OBS, पोलो और प्यूपिल्स आते हैं। मजीद मालूमात के लिए डायल करें 7006603497। याद रखें और तशरीफ लाएं। बेबी वर्ल्ड पार्क रोड नजदीक अहमद कॉम्प्लेक्स बारामुल्ला।